नमस्कार भैया। पवन सिंह के एगो बहुत ही बड़ा सॉन्ग आज रिलीज भइल बाटे जौना सॉन्ग के नाम बाटे बबुआन। जी हाँ, बबुआन सॉन्ग के लिरिक्स लिखे वाला बानी बहुत ही बड़ा राइटर पवन सिंह खातिर बहुत ही बड़ बड़ गीत लिख के देले बानी। जिहाँ के नाम बाटे विजय चौहान। विजय चौहान जी पवन सिंह के बबुआन सॉन्ग लिख के देले बानी और इ सॉन्ग फिल्म में रिलीज कइल बाटे। फिल्म में सॉन्ग के डालल बाटे जौना सॉन्ग के नाम बाटे बबुआन। बबुआन सॉन्ग के गाए वाला पवन सिंह और शिल्पी राज बानी। एमे काम कइले बानी बहुत ही बढ़िया और बहुत ही अच्छा चांदनी सिंह जी एमे काम कइले बानी। हालांकि जौन गीत बाटे बबुआन इ गीत चोरी बाटे। कैसे चोरी बाटे आई आज के वीडियो में जानल जाओ। वीडियो के शुरू से लेकर अंत तक देखेम तबे रुआ समझ में आई। तो चलिए लो वीडियो के स्टार्ट कइल जाओ। इ जौन बबुआन सॉन्ग बाटे इ सॉन्ग कैसे चोरी हो जाता रउआ सबसे हम बता दिहल चाहतनी। टुनटुन यादव के भी सॉन्ग रहे जौना सॉन्ग के नाम रहे धरती पर वीर खाली एके गो मिला, प्रखंड हो या जिला अहिराने से हिला। इ सॉन्ग टुनटुन यादव के ऑफिशियल चैनल पर रिलीज कइल बाटे। ए सॉन्ग के रिलीज कइला अभी 1 साल हो गइल। ए सॉन्ग के रिलीजिंग डेट रउआ सबसे बता दिहल चाहतनी 29 जून 2023 में टुनटुन यादव के ऑफिशियल चैनल पर रिलीज कइल बाटे। हालांकि जौन पवन सिंह के सॉन्ग बाटे बबुआन ए सॉन्ग के रिलीजिंग डेट बता दिहल चाहतनी। ए सॉन्ग के रिलीजिंग डेट बाटे 1 सितंबर 2024। 1 साल के अंतर बा और यही अंतर में इ सॉन्ग चोरी हो जाता और इल्जाम लागल बा। हालांकि ए पर अभी टुनटुन यादव कुछ बोलले नइखन। बोलिहन त भाई वीडियो आई, बस रुआ लोग चैनल सब्सक्राइब करके रखी। आई जौन पवन सिंह के सॉन्ग बाटे बबुआन ए सॉन्ग के सुर म्यूजिक पर अपलोड कइल बाटे। सुर म्यूजिक पर ए सॉन्ग के अपलोड कइल बा। टुनटुन यादव बोलिहन त भाई टुनटुन यादव इंटरव्यू दिहन त वीडियो बनाएम। बस चैनल के सब्सक्राइब करके रखी। वीडियो अच्छा लागल है तो एगो लाइक कर लेम। वीडियो देखे खातिर धन्यवाद।